हुए, यानी कि यहाँ पे रमझम कार्यक्रम रखे गए हवय भाजपा वाले मन। यहाँ पे देख सकते हो आप मन। अइसे लगता विजय भैया भी आवत हे, ओकर काम में जाना चाहिए। अच्छा, ओमन चिल्लात गए। यहाँ देख सकते हो। आवाज क्या नहीं? और यहाँ पे विजय शर्मा जी भी आने वाला है, तो आप मन बने रहना संगवारी हो हमारे वीडियो में। तो चलो फिर आप मन ला दिखा दन सामने से। कमल छाप। आओ। कृपया कोई भी अव्यवस्था नहीं करेगा। आपके सामने आपके चहेते, आपके लाडले विधायक पधार रहे हैं और आप सभी लोग अपना आशीर्वाद प्रदान किए हैं और मैं चाहूंगा कि आप लोग जब आए तब खड़े होकर आशीर्वाद प्रदान करें। आज हम सबके बीच हम सबके बहुत ही सम्माननीय और परम आदरणीय भैया श्री विजय शर्मा जी का आगमन होने जा रहा है, जिसमें वार्ड नंबर 14, 15 और 17 के सभी देवतुल्य मतदाता बैठे हुए हैं। सभी समाज के प्रमुख हमारे सम्माननीय विधायक जी, गृह मंत्री, छत्तीसगढ़ शासन का स्वागत करते हुए, साथ में वार्ड नंबर 14 भाई शंभू देवांगन जी, वार्ड नंबर 15 हरीश गुप्ता जी, रेखा हरीश गुप्ता जी और वार्ड नंबर 17 रंजीता तिलक कुर्रे जी, आपके और हमारे वार्ड से पार्षद प्रत्याशी के रूप में चयनित हुए हैं, जिसे भारतीय जनता पार्टी, जो विश्व की सबसे बड़ी राजनीतिक पार्टी है, जिसके लिए आपको पार्षद प्रत्याशी हेतु टिकट मिला, आप बधाई के पात्र हैं। और आपका वार्ड ट्रिपल इंजन की सरकार के साथ एक नया इतिहास, एक नया भविष्य लेकर, एक नया इतिहास रच करके एक नया भविष्य को लेकर के आने जा रहा है। आप सभी ट्रिपल इंजन की सरकार को अपना समर्थन देंगे, इस हेतु इस मंच से अपील है। हम सभी चाहते हैं हमारे सम्माननीय अतिथियों का तालियां बजा करके जोरदार स्वागत करें, अभिनंदन करें। आप अपने स्थान पे बने रहेंगे और खड़े होकर के तालियां बजा करके भैया का स्वागत करेंगे, अभिनंदन करेंगे। माँ परमेश्वरी के इस पावन धरा पर कवर्धा नगर पालिका परिषद के इस चुनाव पर एक नया भविष्य गढ़ने हम जा रहे हैं और आप सबका आशीर्वाद, जन समर्थन इस मंच के माध्यम से मिलना। माता की, बोलो परमेश्वरी मैया की। दोनों हाथ उठा करके भारत माता का जय घोष करेंगे और नया नगर पालिका के लिए हम सब यहाँ से प्रेरित होकर के जाएंगे। बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे। नगर पालिका परिषद के नगर निकाय चुनाव पर 11 तारीख को एक हमारी जो ताकत है, वो होती है हमारी वोट, जो आज के समय में शस्त्र और अस्त्र से बड़ी ताकत, बड़ा अभियान हमारा होता है, हमारा वोट है, वोट। और उस सब के लिए हम 11 तारीख के लिए तैयार हैं। और फिर से नगर पालिका परिषद पर भाजपा का, भारतीय जनता पार्टी का कमल फूल खिला करके भारत के सिर्फ और सिर्फ भारतीय जनता पार्टी के ऊपर भी, जब इतना समय से आप चौथा में आए हैं, आज है उनकी भावना के बीच में जो नगर पालिका परिषद कवर्धा के अध्यक्ष प्रत्याशी हम सभी के बहुत ही चहेते हमारे एंकर, मैंने व्यक्तिगत रूप से भैया के साथ, भैया श्री चंद्र प्रकाश चंद्रवंशी जी के साथ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद एबीवीपी पर मैंने लगभग भैया के साथ 10-11 साल का अपना शर्मा जी का, आप सभी के सबसे कवर्धा पर हम सबके बीच उपस्थित हुए सम्माननीय चंद्र प्रकाश चंद्रवंशी जी, मैं आपको मंच पर सादर आमंत्रित करता हूँ, सम्माननीय अध्यक्ष प्रत्याशी नगर पालिका परिषद कवर्धा। बोलो परमेश्वरी मैया की, परमेश्वरी मैया की, भारत माता की, भारत माता की। भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, कमल का फूल जिंदाबाद, कमल का फूल जिंदाबाद। आज परमेश्वरी मंदिर के ये परिसर म हमर वार्ड नंबर 14, वार्ड नंबर 15 अउ वार्ड नंबर 17 के जतका दीदी, बहिनी, भाई, बंधु मन आज एकत्रित होए हें, उंखर मैं हाथ जोड़कर नमन करत हंव, मतलब सब झन ला प्रणाम करत हंव। आज के यह अवसर कवर्धा नगर पालिका परिसर म कवर्धा के विकास और तरक्की के लिए भारतीय जनता पार्टी के पक्ष म समर्थन मांगे बर हमन आए हन और हम सब झन के बीच म भारतीय जनता पार्टी के पक्ष म वोटिंग करे बर, समर्थन मांगे बर जेन आए हे, तेला विगत एक साल पहिली हम सब झन एक ऐसे नेता के रूप म चुनेन, जेन कवर्धा के विकास ला, कवर्धा के एक एक जनमानस की समस्या ला, एक एक लोगन से जुड़ के काम करने वाले ऐसे हमारे छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री आदरणीय विजय शर्मा जी आज आप सब झन के बीच म आए। हम सब झन के बीच म हमर ये नगरीय निकाय चुनाव के जिला के प्रभारी आदरणीय लोकेश कांवड़िया जी आए हे। हमर भारतीय जनता पार्टी के एती भर के काम करइया सबो नेतागण हे, जेन अपन वार्ड म भारतीय जनता पार्टी के सिंबल ला कमल के फूल के लिए लड़ाई करथे, ऐसे समस्त कार्यकर्ता बंधु मन ला अउ ये वार्ड के समस्त जनता ला मैं हृदय से उंखर अभिनंदन करत हंव, हृदय से ओमन ला प्रणाम करत हंव। ये चुनाव के लड़ाई चलत हे भैया, ये चुनाव के लड़ाई म हमला तय करना हे कि कवर्धा के विकास कइसे होही। हमला मजबूती के साथ ये बात ला ध्यान म रखना हे कि कवर्धा के तरक्की अउ उन्नति ला कोन आगे बढ़ाही। 5 साल पहिली कांग्रेस के सरकार नगर पालिका म रहिस, 5 साल पहिली हमन सब झन चुन के भेजे रहेन ओमन ला, लेकिन विकास के नाम म एक ठो ढेला तक के नहीं रखिन। ये कांग्रेसिया मन केवल भ्रष्टाचारी अउ कमीशन खोरी के काम नगर पालिका म करिन, जेकर परिणाम होइस कि एक साल पहिली ओकर अध्यक्ष भाग गए, पद ल छोड़ के भाग गए। अइसन जेन जनता के साथ धोखा करथे, जेन जनता के आंखी म धूल झोंके के काम करथे, अइसन लोगन ला हमला सबक सिखाना हे। हमर प्रथम प्राथमिकता हे कि जब हम नगर पालिका म आप मन के आशीर्वाद से पहुंचबो, तो सबसे पहिली आम जनता के घर के चिंता करबो। जेकर घर के, जेन बहिनी दीदी मन के घर के पट्टा नहीं बने हे, ओकर पट्टा बनवाए के काम सर्वप्रथम हमर रही। जइसे पट्टा बनही, ओकर बाद हमन आवास बनाए के काम करबो। जेन प्रकार से हमर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने सपना देखे हे कि हर एक व्यक्ति के घर पक्का मकान बनना चाहिए, कोई व्यक्ति के घर छानी वाले अब नहीं रहे, ये जेन सपना देखे हे, वो सपना ला साकार करे के काम हमन करबो। हमर कोई महतारी के अगर निराश्रित पेंशन के कार्ड नहीं बने हे, तो वो काम ला हमन ईमानदारी पूर्वक करबो। हमर विष्णुदेव सरकार जेन महतारी वंदन योजना के तहत हमर बहिनी मन ले 1-1 हजार रुपया महीना म देथे, उंखर सम्मान के लिए, उंखर अधिकार के लिए, ओमा अगर कोई बहिनी मन के छूट गए होही, तो बहिनी मन ले 1-1 हजार रुपया पेंशन जेन मिलथे, ओला देवाए के काम करबो। हमर 27 के 27 पार्षद और अध्यक्ष मिलके कवर्धा के उन्नति और प्रगति के लिए, कवर्धा के एक एक वार्ड में कैसे नाली के सफाई होए, कैसे वहाँ नाली बनाए, कैसे वहाँ पानी पहुँचाए, कैसे वहाँ बिजली के व्यवस्था होए, ये सारी चीज के लिए 24 घंटा मेहनत और परिश्रम करबो। आप मन के विश्वास म एक रत्ती भी कहीं कंजूसाई नहीं होए। आप मन के बीच म हमन आशीर्वाद मांगे ला आए हन, अउ आप मन आशीर्वाद दव अउ कवर्धा के विकास अउ तरक्की के जेन रुके हुए काम 4 साल तक रहिस, जेन ला हमर माननीय विजय शर्मा जी के नेतृत्व में वो काम अब फिर से तीव्र गति से प्रारंभ हो चुके हे। एक साल म 75 करोड़ रुपए के अगर कोई स्वीकृति प्रदान करवाए हे, तो हमर विजय शर्मा जी, हमर उप मुख्यमंत्री जी करवाए हे। हर महीना 6 करोड़ रुपया, एवरेज निकालबे तो 6 करोड़ रुपया होथे। ये कांग्रेसी मन 2 करोड़ रुपया काम नहीं करवाए। यह 6 करोड़ रुपया प्रति महीना के हिसाब से कवर्धा के विकास के लिए हमर विजय भैया स्वीकृत करवाए। ऐसे कोई भी काम नहीं रुके दीदी बहिनी हो, जेन तुमन काम ल कहिहू, वो काम ल 100% 24 घंटा खड़ा होके काम करवाए के जिम्मेदारी हमर हे। आप मन के विश्वास पर खरा उतरबो, आप मन के विश्वास पर जरा भी कोई कमी नहीं आए, कोई कोताही नहीं आए। ये बात ला मैं पूरा विश्वास के साथ आप मन ला बोल सकत हूँ। आने वाला समय कवर्धा के विकास और उन्नति के, हम ऐसे नेता बनाए हन, जेन ला पैसा के कमी हमर नगर पालिका में नहीं होन दय। ऐसे हमर विजय भैया हे, एकर रहत के कोई प्रकार के चिंता नहीं करना है। मेहनत और परिश्रम हमन करबो, हमर सबो पार्षद मिलके करबो। आज के ये सभा में हमर बीच में वार्ड नंबर 14 के पार्षद के प्रत्याशी भाई शंभू देवांगन है। बहुत सीधा साधा आदमी है, बहुत सरल स्वभाव के है। आप मन के बीच में रहिथे, ये शंभू देवांगन ला वार्ड नंबर 14 से पूर्ण बहुमत के साथ, पूर्ण बहुमत के साथ एला जिताना है। देवांगन समाज एक बड़ा समाज है, कवर्धा में प्रतिष्ठित समाज है। तो समाज के अगर चिंता करके भारतीय जनता पार्टी ह शंभू देवांगन ला अगर वार्ड के पार्षद के रूप में प्रत्याशी बनाए है, तो एला जिताए के काम हम सब झन के आय, हम सब झन के आय। श्रीमती चित्ररेखा कुंभकार है, हरीश भैया के पत्नी है। हरीश भैया विगत 20 साल से भाजपा के कार्यकर्ता, 25-30 साल से करत आत। आज ओकर मेहनत और परिश्रम के कारण और एक ऐसे प्रतिष्ठित समाज, जेकर पीछू कुम्हार समाज के सिंबल लगे हुए हैं, ऐसे कुम्हार समाज के चिंता करके, एक बड़े प्रतिष्ठित समाज ओकर चिंता अगर करिस भारतीय जनता पार्टी हा, तो हरीश भैया के पत्नी चित्ररेखा कुंभकार ला टिकट दे। एकर भी चिंता हम सब झन ला मिलके करना है भैया, एकर भी चिंता हम सब झन ला मिलके करना है और प्रचंड मतों से चित्ररेखा दीदी ला जिताना है। साथ में हमर में रंजीता कुर्रे दीदी है, रंजीता कुर्रे दीदी ला भी वार्ड नंबर 17 से हम सब झन ला जिताना है, वार्ड नंबर 17 से जिताना है। बहुत मेहनती हमर कार्यकर्ता है, बहुत परिश्रमी कार्यकर्ता है। कोई बड़े आदमी नो है, बहुत जमीनी कार्यकर्ता है, छोटे व्यापार करथे बेचारा। हम सब ला एकर भी चिंता करना है, एला भी जिता के नगर पालिका में पहुंचाना है, ताकि हमर वार्ड के विकास अच्छा से हो सके, हमर वार्ड के सब झन के चिंता अच्छा से कर सके। ऐसे हमर रंजीता भाभी है, वार्ड और यहाँ तक पहुंचे हंव और आप सब झन के आशीर्वाद से, आप सब झन के आशीर्वाद से आज भारतीय जनता पार्टी ह मोला भी अपन अध्यक्ष के प्रतिनिधि के रूप में यहाँ प्रत्याशी बनाए है। एकर लिए आप सबसे मैं समर्थन और आशीर्वाद मंगत हूँ, आप सबसे आशीर्वाद प्राप्त होए, यही बात ला कहत हुए अपन बात में मैं विराम देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। उनकी घोषित किया परिणाम है, घोषित किया परिणाम है। आइए हम सबके लाडले सम्माननीय अग्रज और कवर्धा छत्तीसगढ़ शासन के उप मुख्यमंत्री भैया श्री विजय शर्मा जी को मैं चाहूंगा कि हम सबको आशीर्वाद प्रदान करें। भैया। लोकनाथपुरा खुदे बोल देतिस तइसे लगे। अरे हमरो बर कुछ बचाबे। वो हमें मंच मा, त मैं हा सर्वप्रथम तो आप ला आग्रह करता हूँ कि हमर नगर पालिका परिषद कवर्धा के अध्यक्ष के प्रत्याशी चंद्र प्रकाश चंद्रवंशी जी हवे और हमर तीनों पार्षद के प्रत्याशी हवे। ये थोड़ी है। दीदी कहाँ थे? आगो, वही मेरा, वही मेरा, वही मेरा। हाँ, हाँ, सब झन हवो। हाँ, हाथ ले जोड़ो। चलो, हाथ ले जोड़ो, बेटी, आई थी। चलो, हाथ ले जोड़ो ठीक से। ठीक है दीदी, और ठीक से जोड़ा भाई। अब आप मन से निवेदन है कि दोनों हाथ ला उठा करके और इनला आशीर्वाद देवो भाई, सबके झन ला आपके साथ समर्थन, आपके आशीर्वाद रहे। तेखर सेती इनकर हमर अध्यक्ष के प्रत्याशी चंद्र प्रकाश जी और हमर तीनों पार्षद प्रत्याशी शंभू देवांगन जी, चित्ररेखा कुंभकार जी और रंजीता तिलक कुर्रे जी, इमन प्रचंड मतों के साथ जीत कर नगर पालिका परिषद कवर्धा में पहुंचे और वहां क्षेत्र के वार्ड के विकास बर अनवरत काम कर सके, अतका आप मन के साथ समर्थन और आशीर्वाद रहे। महतारी के अंगना हे, मोला याद हे भैया, मोला याद दे बात रहिसे भी, मोरो चुनाव पहिली मैं आए रहेंव, यही मेर पाँव पर के आधी रात कन गे रहेंव, अउ ओकर बाद आप झन सब महतारी बहिनी मन के साथ समर्थन म, संग म, आपे मन के आशीर्वाद म, आपे मन के आशीर्वाद म, मोर संगी संगवारी मन के साथ समर्थन म, कहीं कुछु महूँ बन गेंव दाई, कहीं कुछु महूँ बन गेंव। हाँ। वार्ड नंबर 14 के हमन देवांगन समाज के आदरणीय लाल जी देवांगन भैया, ए, तो भैया होएगा, हाँ, तो ये आवन का तुमन का। आदरणीय लाल जी भैया, लाल जी भैया हे, श्याम लाल हे अउ पूना लाल, सब झन हमर चिन्हार के पूरा सावित्री निशा हवय। मैं सब झन के नाम ला नहीं लेत हौं। सबे हमर वार्ड के मुखिया मन, सबे हमर वार्ड के संगी संगवारी मन, साथी मन, बस यही प्रार्थना करे बर आप सब झन मेर आए हन कि अवइया 11 तारीख को कमल के निशान में आपके साथ समर्थन और आशीर्वाद रहे। और जब आप वोट दे बर जाहा, तो ईवीएम के, ये नहीं कहो, ये नहीं कहो, तुम चुप रहो। मैं अभी कुंभ से आए हूँ, अभी वहाँ मैं सीख के आया हूँ, कोई ला भी छेरी बोकरी बना सकते हैं, याद रखिए। हाँ, सुन सुन, वो बात तो सुन लेते हैं। कोनो ज्यादा एती ओती बोले तो मैं छेरी बना के निकल जाऊँ। तो घूमत रहे तो महतारी नहीं चीन्ही तो बता। हाँ, बोले तो तोला चीन्ह तो बना के जाऊँ। चुप रहो, मोर बोलत भले झन बोलहू कोई, ये लिखा। हाँ, याद रखना, मोर बोलत भले झन बोलहू कोई। अब बोली तो अवइया 11 तारीख को ईवीएम में जब आप वोट दे बर जाहा, तो पहली ऊपर में आप ला अध्यक्ष पद के नाम दिखही, दूसरा नंबर में चंद्र प्रकाश चंद्रवंशी जी के कमल के निशान हवय, वही में आपके आशीर्वाद मिलतिस। और ओखर बाद वही ईवीएम में आप ला अगला जेन मिलही तेन पार्षद के प्रत्याशी मिलही, तो पार्षद के प्रत्याशी वाले में भी आप कमल के निशान खोज के, अर्जुन की कथा जानत रहे, ओखर गुरु जी पूछिस, "अर्जुन, तुमको क्या दिखता है?" तो कहिस, "मेरे को सिर्फ चिड़िया की आंख दिखती है गुरुजी, और कुछ नहीं दिखता।" तो इसने कस आप ला सिर्फ कमल के निशान दिखे ईवीएम में, और कुछ झन दिखे नहीं। तो सीधा कमल के निशान में आपके वोट, आपके साथ समर्थन होवय और आपके भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन के जीत होवय। आप बड़े वाहे पूरा पाइपलाइन बिछात बिछात आप दिल्ली से लावत, दिल्ली मोदी जी की सरकार में बना देव, कहाँ रायपुर में आप विष्णुदेव साय जी के सरकार ला बना देव, अब कवर्धा में पूरा पाइपलाइन बिछा दे विकास के, एमे टोटी लगाना है। से टोटी लगावे तो नल में नल लगावे, आखिरी पानी निकलही, और नहीं लगावे तो नहीं निकले। तब टोटी का है और नल का है, तो नगर पालिका परिषद कवर्धा के अध्यक्ष और पार्षद आवे। जैसे ही वो टोटी लगही, तो दिल्ली से जेन विकास के मार्ग प्रशस्त होहे, विकास के काम आहे, तेन आपके वार्ड तक पहुंचही। आपके वार्ड में विद्युत विस्तार के काम, आपके वार्ड में सीसी रोड के काम, आपके वार्ड में नाली के काम, सफाई के काम, राशन कार्ड के काम, ये सारा काम ला करे बर भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन मेहनत करके, भारतीय जनता पार्टी के पार्षद मन मेहनत करके पूरा कोशिश करही। अब आप ला मैं एक ठो माननीय हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी के संदेश बतावत हौं कि हे विजय, जाके कह देबे कि जेखर जेखर कागज पाथर बन जाए, 100% सबके प्रधानमंत्री आवास ला बनवाबो, एको झन के नहीं छूटे, ऐसे कह के स्पष्ट कहे हवे। तो मैं आप ला निवेदन पूर्वक यही बात कहत हूँ कि प्रधानमंत्री आवास बनाए बर, प्रधानमंत्री आवास बनाए बर भारतीय जनता पार्टी संकल्पित हवे। आप ला यहू बात ला बताना चाहत हूँ कि पहली आपके पट्टा बनत रहिस हे, अब आपके स्वामित्व पत्र बनही, अधिकार पत्र बनही। मतलब पहली पट्टा बनाए तो 5 साल, 10 साल, 15 साल जमीन आपके रहत रहिस, तब फिर सरकार के हो जात रहिस, पट्टा रिन्यूईकरण और रिन्यूअल होए, अब मालिकाना हो जाए। ऐसे सरकार ह व्यवस्था खड़े करइया हे। वो मालिकाना होहे तो कैसे होहे? मालिकाना होहे तो आप ओला रेहन रख सकथो, ओला कोनो दे सकथो, बेच सकथो, कुछ भी ओहा हो सकत हे। ऐसे ओहा व्यवस्था सरकार देवइया हे। एहू बात आप ला बताना चाहत हूँ। विष्णुदेव साय जी ह कहे हे कि जैसे प्रॉपर्टी टैक्स लगथे नगर पालिका म, तो अगर प्रॉपर्टी ह, संपत्ति ह महतारी बहिनी मन के नाम म रही, त प्रॉपर्टी टैक्स म तुरंते 25% के डिस्काउंट दे दे जाए। एहू बात लगे हे, तुरंते 25% के डिस्काउंट दे दे जाए। आप ला ध्यान होए, पिछली बार अकबर ढेबर और भूपेश बघेल के सरकार रहिस हे, वो सरकार जेन रहिस हे, तो ये अकबर ढेबर और भूपेश बघेल के सरकार रहिस हे, और वो सरकार में वो मन अपन घोषणा पत्र में पिछला चुनाव में वादा करे रहिन हे, 2018 चुनाव में, कि हर महतारी बहिनी मन ला 500 रुपया महीना देबो, इसी के वादा करे रहिन हे। 5 साल निकल गए दीदी, लहुट के नहीं देखिन। 5 साल निकल के लहुट के नहीं देखिन, 5 रुपया कोनो बहिनी नहीं दे। 5 रुपया कोनो पहिली दे हे। ये बार विष्णुदेव जी के सरकार म कतको ओला ज्ञान देवइया आइन कि अभी क्या करेंगे, अभी तो कोई कुछ नहीं है, चुनाव आएगा, 2 महीना पहले देंगे, लोग भूल जाते हैं, कई प्रकार के बात कहिन। कहेंव तुम्हार फालतू बात को छोड़ो भैया। हमर सीधा सरल मुख्यमंत्री जी एक लाइन ला कहिस, महतारी बहिनी मन ला कहेन महतारी वंदन शुरू होवय, त तुम तुरंत महतारी वंदन शुरू कर दो, अइसे कहिन। और ओखर बाद आज महतारी वंदन के 12 किस्त महतारी बहिनी मन के खाता म 1, 2 और 3 तारीख को पहुंच जाथे। 12 किस्त पहुंच जाथे। मेहा यही प्रार्थना करे बर आए हंव, जतको किसान हवय, किसान मन के 1 एकड़ के पीछू 21 कुंटल, कुंटल के पीछू 3100 रुपया, और 3100 रुपया में समर्थन मूल्य के बाद जेन राशि बचथे, वो राशि ला चार किस्त नहीं, एक मुश्त दे के काम एला कहे रहिन हे, तो ओला होवत हे भाई। 2 साल के बोनस के पैसा कहे रहिन हे, वो बोनस के पैसा मिलत हे। मैं आपसे निवेदन पूर्वक यही बात ला कहे बर आए हंव, ये सारा काम ला आगे बढ़ात हुए अभी हम 1 साल नइ बीतिस हे, 75,000 रुपया, 75 करोड़ रुपया कवर्धा के विभिन्न काम के विकास बर लाए हन। वो बना के छोड़ दे रहिन हे, ओला कथे, नया बस स्टैंड ला कोई सुध लेवइया नहीं रहिस हे। वो 5 साल उनला का लेन देन हे, उन तो पैसा में वोट खरीदे बर आवत रहिन रायपुर ले, और पैसा में वोट खरीद के निकल जात रहिन हे, उनला कोई मतलब नहीं रहिस हे। ये नहीं सोचिन कि नवा बस स्टैंड जाए बर रास्ता बनाए बर कैसे होही। अभी ठाकुर देव चौक से नवा बस स्टैंड तक रास्ता जाए बर 10 करोड़ के स्वीकृति करके वो रास्ता बनवावत हन। आप आती जाती आप देखे हो, आप आती जाती देखे हो कि कतको स्थान में बूढ़ा महादेव में एक ठी बोर करवाना, ओहू में एक ठी परिसर के निर्माण कराना, आपके नगर पालिका है अभी थाना के आगू में महामाई मंदिर के बाजू में एक ठी नया गार्डन बनाना, चौपाटी बनाना, ओमे एक ठी फॉरेस्ट ऑफिस में चौपाटी बनाना, एक ठी भोजली तालाब हमर पूरा घेर दे रहिन, नहीं कहा? हाँ, हम कहेन ऐसे नहीं होवय, ऐसे नहीं होवय, पूरा छोड़ो, पूरा भोजली तालाब क्लियर करके अब ओमे बजरंग बली बड़े भारी मूर्ति लगाए के तक। हाँ, तो ओहू में वो बात ला स्पष्ट करत हुए, वो बिकट अकन काम हे भाई, एक ठी अउ गौरव पथ के होए हे, कतको चौक के सौंदर्यीकरण के होए हे, हमर सिग्नल चौक हवे ते में नवा चौक के निर्माण करवाए हन, ये दे कथे गायत्री मंदिर के आगू में नवा चौक के निर्माण होवत हे और कतको ठी चौक के और संकल्प भी पारित होकर के रखे हे। शहीद कौशल यादव चौक हम बनाए करके निर्णय ले हन पहिली ले, ओहू शहीद कौशल यादव चौक ला हमन बनाबो। और तो उन तो नहीं बनाइन 5 साल ले, सोचबे नहीं करिन। आज उन सब हिसाब लगाथे, 10 ठन नगर निगम हे पूरा छत्तीसगढ़ में, दसों नगर निगम, नगर निगम बहुत बड़ होथे, नगर पालिका 10 गुना बड़े होथे। नगर निगम में कोनो मेर यादव समाज ला टिकट नहीं दे हे ओमन। भारतीय जनता पार्टी ह राजनांदगांव म मधुसूदन यादव जी ला नगर निगम के पार्षद के टिकट दे करके समाज ला सम्मानित करे के काम करे हे। इहाँ जब बरोबर अच्छा बेरा रही त नहीं देखिन, अभी कहाथे कि हम ऐसा कर दिए, वैसा कर दिए। मैं कोनो कुछ नहीं कहा, सब आदमी अच्छा हे, हमर कवर्धा के रहइया सब आदमी अच्छा हे, कोई बात नहीं हे, लेकिन विकास ला आपके घर के दुआरी तक पहुंचा सकी, तेन कोनो आवे तो वो चंद्र प्रकाश चंद्रवंशी जी और हमर पार्षद के सारा साथी मन आवे। काबर हे कि भाजपा के सरकार दिल्ली मा, भाजपा के सरकार रायपुर मा और भाजपा के सरकार जब आपके पार्षद रही और आपके नगर पालिका अध्यक्ष रही, तभे बात ह पूरा बनही, नहीं तो बात गड़बड़ हो जाथे। यही प्रार्थना करे बर मैं आप सब झन के बीच में आए हूँ, मैं आप सब झन से निवेदन करे बर आए हूँ कि जेन विष्णुदेव जी के सरकार हे, तेन बहुत सारा काम ला ठीक करे के कोशिश करे हे। आप ला ध्यान होहे, शराब के बहुत घोटाला करे रहिन हे इमन, शराब के घोटाला करइया मन जेल के अंदर हे और सरकार बाहर हे। और इसने दिल्ली में तक उसी शराब, उही मन जाके सिखा रहिन उमन ला, इही मन जाके उन्हें सिखा रहिन हे। तो दिल्ली वाले तो अजरीन, काय दिल्ली वाले थे? अजरीन, अजरीन, हाँ? हाँ? हाँ, ऐसे ऐसे करो कि उसने उसने करिन, तो उसने उसने हो, सरकार बाहर हो। आज दिल्ली में भी, दिल्ली राज्य में भी भारतीय जनता पार्टी स्पष्ट बहुमत पाए हे और आने वाला बेरा में कुछ दिन में सरकार बनाने वाला हे। मैं आपसे ही आग्रह करे बर आए हूँ कि ऐसा भ्रष्टाचारी ओखर मन के सरकार रहिस हे, वो भ्रष्टाचार ला बिल्कुल स्पष्टता के साथ दूर करे बर काम ला भाजपा के सरकार करिस हे। कोयला के घोटाला करे रहिन हे, तो कोयला के घोटाला जैसे करे रहिन हे, वो प्रक्रिया ला ठीक करे बर भी विष्णुदेव जी के सरकार ह काम करे हे। वो प्रक्रिया ला छुए नहीं हे, चिमटा से पकड़ के दूरिहा फेंक दिस ओला और ठीक करके रखिस हे। पीएससी परीक्षा होइस, पीएससी घोटाला होइस ना पिछली बार, पीएससी परीक्षा होइस, पढ़े लइका हमर गरीब आदमी के, और पास हो जाए वो नेता के लइका, तो अधिकारी के लइका, पैसा वाले के लइका पास हो। गरीब के लइका पढ़े, अमीर के लइका पास हो जाए, तो ऐसे कैसे गड़बड़ हो जाए रे भाई? तो स्पष्ट कर दे रहेन हम वही समय चुनाव के पहली कि भारतीय जनता पार्टी के सरकार बनही तो पीएससी के घोटाला करइया मन के ऊपर हम कठोरता से कार्रवाई करबो। अभी सीबीआई के जांच करा करके वो जतका उमन होए हे गड़बड़ करइया, तेखर एक खेप जेल के अंदर हवे। ओमा जतका गड़बड़ करे हे, तेकर एक खेप जेल के अंदर हवय। और विशेष बात ये है कि अभी जब पीएससी की परीक्षा होइस, तो सिलेक्शन होइस, तेन म साधारण घर के लइका सब आ करके बताइन मुख्यमंत्री जी ला कि मुख्यमंत्री जी, आप बने करे हो, अइसना सरकार होना चाहिए जैसे आज आप करे हो। कोई भेदभाव नहीं, जेन पढ़ही तेन बढ़ही, जेन पढ़ही तेन बढ़ही, नहीं पढ़े आने बढ़े आगू दूसर, हैं? तो वो सब नहीं चल सके। ऐसे बहुत स्पष्टता के साथ बात हो रहिस हे। महतारी बहिनी सब झन विराजमान हे, संगी संगवारी सब झन विराजमान हे। अतके प्रार्थना करे बर आए हन, कोई बात म मत आहव, कुछु चीज म मत आहव, कहीं कुछु लंदर फंदर कुछ म मत सोचहू। हमर क्षेत्र, हमर गांव, हमर जगह के विकास बर, हमर वार्ड के गांव घर घर तक विकास पहुंचाए बर और कवर्धा नगर पालिका ला बहुत मेहनत से काम करवाए बर भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला विजयी बनाहव, कमल के निशान म मोहर लगाहव। आप ला मैं बिल्कुल वादा के साथ एक बात कहत हूँ कि चंद्रप्रकाश चंद्रवंशी जी और ओखर संगी संगवारी जतका झन हे, ये सब्बे झन मन ला मैं कैसे कुर्सी आ गया, कुर्सी दे भाई। है ना? तुम बैठे, भैया, चंद्रवंशी हा मेहनत करके काम करी आय हवय। ये तो इसनहा घर ओकरो हवय, तो इसनहा घर 7 नंबर वार्ड में जाके देख ले हव। मेहनत करके काम करी आवय, जन जन के बीच में रह के काम करी आवय। आप मन सोचहू कि ये पद ला पा के कहूँ इतरा के घूमही कहिके, तो झन सोचबे दाई, वइसनहा। त हे आज जितवा, कल सुबह से हे तोर घर के दुआरी में सफाई करा के घूमी जाए, मैदान एक साथ तोर कहत हव। जब अतकापन करइया हवय, तब एखर निर्णय करे गे हे। जब अतकापन सोचइया हवय, तब एला आगू करे गे हे। जब अतकापन एह समर्पित भाव से आगू बढ़इया हवय, तब एखर निर्णय करके भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी बनाए गे हे। अउ एखर जब जैसे मुखिया तैसे सब, तैसने सारा पार्षद मन भी ओकर संगे संग पर काम ल करी रहे। एखर सेती हमर कवर्धा के उन्नति और विकास पर आपके साथ समर्थन और आशीर्वाद रहे। ओखरो बोहर हम झन आहो दाई, ओखरो आप सब झन से हे। बहुत बहुत धन्यवाद। जिंदाबाद।